संगवारी हो, जब से अभी पत्ता तोड़त हे, तब से आराम हराम हो चुके हे, है ना? हाँ। सुबह से लेके पूरा शाम तक इखर मन के काम चलत हे। 3 बजे रात कन से। अच्छा, 3 बजे रात कन जाथव? 3 बजे। का, वो कते कना जाथव? और जंगल के ऊपर। हाँ, ये अपन सरौदा जंगल के ओपार। ओपार। ऐसे का? मांदा घाट। तो पैसा कब मिलथे एखर? एकर पैसा वो दू एक महीना के बाद मिलही। हाँ। आषाढ़ सावन में का? हाँ। ये आज के? 400। आर दादा, के झन टोरे हव ता? दो झन। दो झन, दूनों कोई? हाँ। अच्छा, तो एला आथे तोड़े ला? हाँ। आथे दीदी? हाँ, हाँ। कै सौ तोड़ ले हस एक दिन में? मैं, हाँ, 200। 200? हाँ। मेहनत लगथे, बताहू त एक बार। जंगल से जाके टोरे लगथे ला। हाँ। ओखर बाद एल गट्ठा बैठ के बनाए लगथे। हाँ। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, हमन पहुंचे हन, ये देख सकथो, खरबना कला में, ग्राम खरबना पंचायत, जहां पास हे संगवारी हो पत्ता फड़ी, अउ अभी चलत हे तेंदू पान तोड़ई। तो संगवारी हो, आज आप मन ला जमीन से जुड़े हुए अपन छत्तीसगढ़ में फेमस तेंदू पत्ता, जेखर बनथे गोला बीड़ी। तो संगवारी हो, आज आप मन ला हमन वही जगह में लेके आए हन। तो ये पास आप मन ला दिखाबो कि पत्ता फड़ी में का का, कैसे टाइप के यहाँ पे तेंदू पान ला बेचे जाथे, रखे जाथे, अउ का ओखर रेट रखे हवय किसान मन ने ये पास, कैसे मतलब लेके आथे, तो ओला आप मन ला दिखाबो संगवारी हो। तो बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, ये हरे मेन गेट, जहाँ पास आप मन देख सकथो, ये पास कटथे टोकन, और ये दीदी मन यहाँ पास काटथे टोकन। ये देख सकथो, टोकन काट के देथे, फिर ये मन जाथे अंदर के तरफ संगवारी हो। तो आप मन ला भी हमन लेके चलबो अंदर के तरफ। यहाँ पे देख सकथो, बहुत ही बढ़िया यहाँ पे चलत हे टोकन कटई। तो यहाँ से अभी जाथे अंदर के तरफ, जहाँ आप मन देख सकथो ये आगे की तरफ। तो आप मन ला भी हमन लेके चलथन संगवारी हो आगे। और यहाँ पे देख सकथो बहुत सारा ये आसपास के गांव के मन पूरा तेंदू पान तोड़ के लेके आए हुए हरे। यहाँ पे देख सकथो बांध के, यहीं पे आप मन देख सकथो, ये देखो, ये हरे तेंदू पान। तो बाबा, ये कितना ठो पत्ता से बने हुए हैं? 50। 50। तो एक तरफ 25, एक तरफ 25। 25। 25, मतलब 50 की गट्ठा है, मतलब ये यहाँ बंदे जो है। निकाल रहे हो क्या? यहाँ पे देख सकथो आप मन, तो यहाँ पे देख सकथो, ये जो है 25 पत्ता एक साइड रखे हुए हैं, 25 पत्ता एक साइड, यानी कि 50 पत्ता के यहाँ पे बने हुए संगवारी हो। ये जो मोंदरा, का बोलथे? हाँ, मोंदरा। मोंदरा, मोंदरा बोलथे ना। तो यहाँ पे देख सकथो, मोंदरा बने हुए हैं 50 पत्ता के, और ये हरे तेंदू पान के, है कि नहीं? और कौन से, कहाँ से लेके आए, कौन से जंगल से लेके आए हो आप मन ये ला? मतलब? ये हम जंगल लिया। अच्छा, सरौदा से? ये मांदा घाट को पार। मांदा घाट? हाँ। हाँ, सरौदा बांध की साइड से? हाँ, हाँ, वो खरवा कटकोन का। अच्छा, अउ आगे जाके अंदर के तरफ। जंगल, हाँ। हाँ, तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, पूरा गांव के आसपास के आदमी मन ये मांदा घाट से लेके आए, जो सरौदा के और अंदर के साइड हवय संगवारी हो। तो आप मन देख सकथो यहाँ पे गिनती चलत हवय, मतलब 25 से दोनों साइड के नहीं, अगर कम होही तो फिर रिजेक्ट। तो यहाँ पे देख सकथो आप मन। तो यहाँ पे कुछ पत्ता के बारे में ये जो बाबा है वो बताही, तो आप मन एक बार बताओ जी, का है? छोटा है पत्ता ये। हाँ। और माता बूंदी का। और माता बूंदी का है। अच्छा, छोटा पत्ता है और माता बूंदी वगैरह जो रहिथे वो पत्ता नहीं चलय। नहीं चले। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, जैसे कि ये माता पत्ता है ना, जेन मा ये देख सकथो माता वगैरह, जैसे कि फोड़ा फोड़ा टाइप के कुछ होए रहिथे ना, या छेद रहिथे, या पत्ता छोटा रहिथे, वो नाजुक रहिथे, बिल्कुल छोटे साइज में, वो पत्ता ला हटा दिए जाथे तो वो रिजेक्ट हो जाथे। तो यहाँ पे वही चेकिंग चलत हे, ये बाबा जो है यहाँ पे दिखात हुए आप मन देख सकथो ये दे। तो संगवारी हो, आप मन ल लेके चलथन अभी हमन अंदर के तरफ। ये तरफ आप मन देख सकथो, बहुत सारा गांव के लोग यहाँ पे आए हुए हैं अपन अपन पान ल लेके। और ये जो हरे पत्ता फड़ी है संगवारी हो यहाँ पास, ये देख सकथो आप मन। तो संगवारी हो, यही हरे तेंदू पान, जेखर बनथे गोला बीड़ी। ये देख सकथो आप मन, यहाँ से वहाँ पूरा बिछे हुए है संगवारी हो। तो ये हरे खरबना में, आप मन देख सकथो, खरबना पंचायत में यहाँ पे आए हुए हैं, जहाँ पास ये पत्ता फड़ी लगे हुए हैं। यहाँ के आसपास के दो तीन गांव के लोग यहाँ पे आके देख सकथो आप मन, पूरा पान तोड़थे जंगल से, और ओखर बाद एला बांधथे संगवारी हो। 25-25 पत्ता बंधे रथे एमा, जेला आप मन ला वो पास हमन दिखाएन। और ये देख सकथो, ये सुखाए बर एमे रखे हुए हे। ओखर बाद यहाँ से जाथे बाहर, जहाँ पे बनथे संगवारी हो गोला बीड़ी। और ये देख सकथो, बहुत ही प्यारा ये जो माहौल लगत हे संगवारी हो गाँव पास। देख सकथो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं बिल्कुल, ये देख सकथो पास में, जहाँ पास ये देख सकथो पत्ता सुखात हवे। ये दे बाबा जो है यहाँ पे देख सकथो, ये देखो। तो बाबा, तोर पत्ता के कोरी निकलिस? के कोरी तोड़े हस? 135 हे। 135। 135 पत्ता है, देख सकते हो यहाँ पास। ये दे सुखात हे संगवारी हो, आप मन देख सकते हो ये पास। ये जो है तेंदू पान हरे, यहाँ पास देख सकते हो। और कैसे चलत हे अभी मोंदरा? 500 है। 500? हाँ। तो देख सकते हो संगवारी हो, 500 रेट तो अभी बढ़े हुए हैं यहाँ पास, देख सकते हो आप मन। बहुत बढ़िया यहाँ पे पूरा सुखवात हे, ये देख सकते हो यहाँ पास आप मन, ये तरफ भी देख सकते हो पूरा। ये छोटू भी तोड़ के लाने हस का तहूँ हा? बांधे ला आ जाथे तोला? हाँ। हाँ, कैसे कैसे बांधथे? 25 ठक गन के बांधथे। हाँ, ए तरफ देख के बता। ए तरफ भी देख सकथो आप मन, पूरा चारों मुड़ा ये देख सकथो संगवारी हो, पूरा पत्ता चलत हवय, ये दे सुखवाई चलत हवय। यहाँ पास भी देख सकथो आप मन पूरा। कौन गांव से आए हो भैया आप मन? खैरबना से। खैरबना के हो? हाँ। हाँ, आपके कितना है पत्ता आज के? 160। 100? 60। 60। अच्छा, ओकर कितना मिलही? का पता, पहली बार है। ऐसे का? पहली बार है। यहाँ पे देख सकथो संगवारी हो, कोई कोई पहली बार भी तोड़ के आए हरे। और बढ़िया ये देख सकथो चलत हवय यहाँ पे पत्ता फड़ी में काम। यहाँ लइका मन भी पूरा आए हुए हे। ये दे, तै कतका टोरेस भैया? 200। 200? अरे दादा, अभी तक के हाईएस्ट है। तीन झन से पूछे हँव संगवारी हो, तीनों में से ये ज्यादा तोड़े हुए हे। 200 एखर बने हे मोंदरा। यहाँ पे देख सकथो सुखात हवय ये दे। ये साइड भी देख सकथो। तो आप मन कहाँ के हो बाबा? हमन खैरबना के। खैरबना के हो आप मन भी? हाँ। अउ कतका है आप मन के पत्ता? मोंदरा मतलब? 260। 260? हाँ। हाँ, तो मतलब आजे के कि? आजे के। आजे के। और कौन सा, कहाँ से लेके आए हो, मतलब कौन साइड के जंगल से लेके आए हो? ओ रामचुआ देखे हस? अच्छा, रामचुआ, हाँ, हाँ, देखे हों ना, देखे हों ना। हाँ, वही साइड के। अच्छा, वही तरफ के। जंगल ऊपर के आए। आओ, ऊपर गे रहो ओखर से। हाँ। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, 260 मोंदरा बने हुए हैं यहाँ पे, देख सकथो आप मन। और ये हरे रामचुआ अपन जंगल है ना, ओकर पीछे साइड और ऊपर तरफ गए रहिन हे, वहाँ से लेके आए हुए हैं। और ये देख सकथो पूरा चारों मुड़ा पूरा चलत हे संगवारी हो काम यहाँ पे। ये देख सकथो आप मन, सब तरफ पूरा पत्ता सुखात हवय। ये तरफ छोटू मन भी, तुहू मन टोरे हो का जी? हाँ। बांधे ला आथे? हाँ, कैसे बांधथे बता ना। गिन के। हाँ, चल, बता। 25 25 के एक पाव पूरा, 25 रखबे, एक पाव पूरा। हाँ। और 50। तब बांध दे। 50 होगा नहीं तो बांध दे। अच्छा, तो बांध देथो ना? हाँ, तो और स्कूल? स्कूल जाते हैं क्या? जाते हैं। हाँ, तो अभी वो मिल गए, रिजल्ट मिलिस? हाँ, अभी नहीं मिले हे। अभी नहीं मिले, पत्ता तोड़ई चलत, बंधई चलत हे। बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकथो आप मन संगवारी हो, छोटे छोटे लइका मन भी अपन खुशी के लिए, उत्साह के लिए यहाँ पे पत्ता तोड़त हवे, बांधत हवे, और ये देख सकथो सुखात भी हरे। तो ये बहुत बढ़िया बात है। हमर छत्तीसगढ़ में तो ये सब चीज़ ला भूल चुके हैं लोगन मन, धीरे धीरे करके सब मिटत जात हे, लेकिन अभी तक यहाँ पे ये काम देख के बहुत ही अच्छा लगिस। यहाँ देख सकथो पूरा यहाँ से वहाँ पूरा ये देख सकथो संगवारी हो पूरा चलत हे, अउ आगे में भी हे वो तरफ आप मन देख सकथो। देख सकथो आप मन, बहुत ही बढ़िया है। यहाँ पे हमन आए हैं संगवारी हो पत्ता फड़ी, ये देख सकथो आप मन खैरबना, जहाँ पास बहुत ही बढ़िया तेंदू पान, ये देख सकथो सुखात हवय और सैकड़ा हरे संगवारी हो 500। तो यहाँ पास तो अभी बहुत ही बढ़िया है। तो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन आगे की तरफ। ये तरफ भी आप मन देख सकथो, यहाँ आगे में भी चलत हवय, जहाँ पे पत्ता फड़ी, वहाँ पास भी चलत हे संगवारी हो पत्ता सुखई। तो लेके चलथन और ये तरफ ला तो आप मन ला दिखाएन, जहाँ पास अभी से अब हमन जाथन बना के वो तरफ। तो चलो आगे भी दिखाथन हमन। एक कोती भी आप मन देख सकथो संगवारी हो, बढ़िया नज़ारा, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। अपन छत्तीसगढ़ में जमीन से जुड़े हुए कोई भी चीज़ देखबे, बहुत ही अच्छा लगथे। तो ये देख सकथो आप मन ये पास, यहाँ देखो भैया मन मस्त पान सुखात हवय। तो ये देख सकथो, कितना भैया आपके पत्ता जो है आज के? 400। आर दादा, के झन टोरे हो ता? दो झन। दो झन, दूनों कोई? हाँ। अच्छा, तो एला आथे तोड़े ला? हाँ। आथे दीदी? हाँ, हाँ। कै सौ तोड़ ले हस एक दिन में? मैं, हाँ, 200। 200? हाँ। मतलब दोनों झन 200-200 तोड़े हो। हाँ। तो यहाँ पे देख सकथो आप मन संगवारी हो, बहुत ही प्यारा जोड़ी। ये देख सकथो यहाँ पास और 400 यहाँ तोड़े हुए हे। ये देख सकथो बहुत ही बढ़िया। अउ बबा, ते कतका तोड़े हस? 150। 150? हाँ। त तोर अकेला के ना? हाँ। हाँ, तो बढ़िया हे, 150 टोरे हे। ये दे देख सकथो, ये तरफ भी देख सकथो आप मन, सबके चलत हे बढ़िया यहाँ पे काम। ये दे सुखवात हे, ये तरफ देख सकथो आप मन। यहाँ देख सकत हो संगवारी हो, यहाँ पास भी चलत हवय। तो आप मन के कितना है आज के? तीन झन के 500। 500। तो देख सकत हो संगवारी हो, तीन झन मिल के 500 टोरे हवय। ए गुड़िया भी टोर लेथे। हाँ, अउ बांध भी लेथस। हाँ, तो बहुत ही बढ़िया, देख सकत हो आप मन, खुशी के बात हरे संगवारी हो। आज भी ये तेंदू पान तोड़ाई चलत हवय, नहीं तो धीरे धीरे करके तो ये सब नंदा जही संगवारी हो। देख सकत हो आप मन, यही तेंदू पान के चलथे गोला बीड़ी, अउ गोला बीड़ी बनथे। अउ ये देख सकत हो, यही किसान मन जंगल में जाके तोड़ के ला के यहाँ पास सुखवाथे संगवारी हो, पूरा बना के। यहाँ पे देख सकत हो, एकरे बनथे फिर गोला बीड़ी। यहाँ देख सकत हो आप मन, ये तरफ चलत हवय, ये देख सकत हो। बहुत मेहनत लगथे मैडम, बता दे, कोन ला बता। हाँ, कतना मेहनत लगथे बताहू त एक बार। जंगल से जा टोरे लगथे ला। हाँ। ओखर बाद एल गट्ठा बैठ के बनाए लगथे। हाँ, हाँ। हाँ। ऐसे? ओखर बाद गिनती होथे। हाँ। ओखर बाद लाल हे, पत्ता हे, हो के घलो के होथे। हाँ, वो रिजेक्ट होथे कहा ना, मांदा हे, लाल हे, ये सब चीज, छोटे पत्ता हे तो। हाँ, ये परेशानी हे। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो, इंकर मन के कहना है कि बहुत ही ज्यादा यहाँ पे मेहनत करे ल पड़थे पान टोरई में। अउ एक आध दू ठो पान अगर मांदा निकल गए या वो जो लाल पत्ता होथे संगवारी हो, या तो फिर छोटे पत्ता, तो वोला रिजेक्ट करे देथे। यहाँ पे देख सकते हो, बहुत ही मेहनत के साथ यहाँ पे काम चलत हे इंकर मन के, जंगल जंगल में जाके तोड़ के लेके आथे। तो यहाँ पे देख सकते हो, बहुत बड़े गट्ठा में लेके आए हुए हैं। तो कतका है दादा, ये जो आपके पान जो है, गट्ठा जो है मोंदरा? 470। हाँ, 470। अउ के झन तोड़े हे ता? तीन झन। तीन झन। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये जो गट्ठा में है, बहुत ज़्यादा दिखत हे। और ये हरे 470, तीन झन लोग मिलके एला तोड़े हुए हैं। यहाँ पे देख सकते हो, वो बिछात भी है, ये दे समेत, लइका बच्चा समेत पूरा आए हुए हैं। पत्ता के मारे थिराय ल नहीं मिले। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो, इंकर मन के कहना है संगवारी हो, जब से अभी पत्ता तोड़त हे तब से आराम हराम हो चुके हैं, है ना? हाँ। सुबह से लेके पूरा शाम तक इंकर मन के काम चलत हे। 3 बजे रात कन से। अच्छा, 3 बजे रात कन जात हो? 3 बजे। का, वो कते कना जात हो? और जंगल के ऊपर। हाँ, ये अपन सरौदा जंगल के ओपार। ओपार। ऐसे का? हाँ। और सब पैदल? पूरा पैदल रेंगा। हाँ। हाँ, वहाँ सोनू महाराजपुर का रहते हैं। हाँ, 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 हाँ। अच्छा, तो पूरा परिवार मिलके करथन की दे? पूरा परिवार मिलके। हाँ, तो यहाँ पे आप मन देख सकथो संगवारी हो, भारी दूरिया तक जाथन कहात हवय। मांदा घाट, मांदा घाट। अच्छा, मांदा घाट से ऊपर आओ महाराजपुर तरफ। हाँ, सोंगरू जामुन पानी। जामुन पानी? हाँ, जामुन। आर दादा, जामुन पानी। ये देख सकथो, भारी दूरिया दूरिया ले लेके आथे और सुबह से 3 बजे से गए रहिथे और वही शाम तक ये देख सकथो संगवारी, इंकर मन के काम चलते रहिथे। 6 बज गए शाम के, हमन आए हन अभी शाम टाइम, तो ये देख सकथो 6 बजे ही मन ह पत्ता फड़ी में मिलिस। तो यहाँ पे हमन आप मन ला दिखात हन, ये देख सकथो यहाँ पास इंकर मन के काम बहुत ही ज्यादा सुबह से लेके पूरा शाम तक चलथे। यहाँ देख सकथो पूरा। तो दादा, आप मन बताओ, पैसा कब मिलथे एखर? एकर पैसा वो दू एक महीना के बाद मिलही। हाँ। आषाढ़ सावन में का? हाँ। हाँ, तो कैसे देथे, आके देथे कि? खाता में डाल। अच्छा, खाता में डालही। हाँ। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, इतना मेहनत करे के बाद इकर पैसा आही 1.5-2 महीना के बाद, अउ खाता में सीधा डलथे इंकर मन के। तो यहाँ पास देख सकथो, अभी तो इंकर फुल मेहनत चलत हे, पैसा बाद में मिलही। ये देख सकथो आप मन, पूरा एक खरबना ग्राम में आए रहेन हमन ह, जहाँ पे ये देख सकथो बहुत ही प्यारा नज़ारा। आप मन ला हमन छत्तीसगढ़ से जुड़े हुए चीज़ दिखाएन संगवारी हो, तेंदू पान कैसे तोड़ के कैसे यहाँ पे बना के सुखाए जाथे, यहाँ देख सकथो आप मन पूरा नज़ारा ला। तो ये साइड भी आप मन देख सकथो, बहुत सारा यहाँ भी पान सुखवाए बर आए हुए हे। देख सकथो ये तरफ पूरा लाइन से चलत हे संगवारी हो, ये तरफ भी पत्ता सुखवात हे। यहाँ देख सकथो, और मौसम भी थोड़ा सी चेंज हरे, पानी वानी गिरे के भी संभावना बने रथे, तो ये पान में सूखे के भी दिक्कत होथे संगवारी हो। तो ये देख सकथो पूरा चारों तरफ लोगन यहाँ पे पान लेके आए हुए, बहुत ही मेहनत के साथ ये पान ला तोड़े जाथे, दूर दूर जंगल में जाथे संगवारी हो, सुबह भिनसरहा ले उठ के। ओखर बाद ये यहाँ पे घर में लाके पूरा पान ला एक एक गिन गिन के मोंदरा बनाए जाथे, बांधे जाथे। ओखर बाद फिर ये पत्ता फड़ी में लेके आके गिनती करवाथे संगवारी। ओखर बाद भी अगर सही पान नहीं निकलिस तो रिजेक्ट हो जाथे। ओखर बाद अगर सही है तो यहाँ पे सुखवा के ये देख सकथो, इखर मन के काम अभी चलत हे, आए हुए हे मन पूरा ये तरफ गिनवा के सुखवात हे, देख सकथो अपन अपन पान ला। कोई 200 टोरे हे तो कोई 150 तो कोई 100, अउ यहाँ पे सैकड़ा हे संगवारी हो 500। तो अभी थोड़ा बहुत इखर मन के कमई तो हवय यहाँ देख सकथव, लेकिन दो चारे दिन के लिए पान टोरई ह चलथे। पहली तो बहुत समय तक चलय, अभी तो कमो हो गे संगवारी हो। तो आप मन देख सकथव ये ते बहुत दिन के बाद ये नज़ारा मोला देखे ला मिलिस, काबर कि मैं ये सब चीज़ बचपन में बहुत देखे रहे हूँ, बट अब बहुत कम हो चुके हे, ज़्यादातर अब तोड़य भी नहीं। तो ये देख सकथो, अभी तो हमन आए हन खैरबना कला में, यहाँ पे देख सकथो, जहाँ पे पत्ता फड़ी बहुत ही प्यारा सा हे। और वो तरफ आप मन ला दिखाएन संगवारी हो, पहली जो वो साइड आप मन शुरू में, और ये पीछे साइड भी ये देख सकथो, तरफ देख सकथो आगे की तरफ। अब चलथन हमन यहाँ से, तो देख सकथो आप मन, ये हरे तेंदू पान, जो अपन छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा प्रसिद्ध हरे तेंदू पान संगवारी हो, जेन ला एक तिहार के जैसे मनाए जाथे। जब तेंदू पान तोड़े के मौसम आथे संगवारी हो, तो पूरा गांव भर के मन थोड़ा ज़्यादा खुशी हो जाथे, काबर कि वही एक ज़्यादा जरिया रहिथे संगवारी हो पैसा कमाए बर कुछ ज़्यादा ही। तो एखर वजह से, और ओखर भी अभी रेट ह पहली बहुत ज़्यादा कम रहिसे, अभी तो थोड़ा बढ़ भी गए हे, जैसे 500 सैकड़ा, 500, 550 सैकड़ा हवय ये तेंदू पान के, आप मन देख सकते हो यहाँ पास। तो संगवारी हो, देखे हो ना, ये हरे ग्राम खैरबना, जहाँ पास हमन आप मन ला लेके आए रहेन संगवारी हो। ये हरे तेंदू पान, जो हमर छत्तीसगढ़ में जाने जाथे संगवारी हो, पाए जाथे। और ये देख सकते हो, ये हरे पत्ता फड़ी ग्राम खैरबना की, जहाँ पास ये तेंदू पान ला पूरा तोड़ के ग्रामवासी मन लेके आथे संगवारी हो, और सुखवाथे। और बहुत ही मेहनत के काम हरे संगवारी हो, भिनसरहा 3 बजे से उठ के बहुत ही दूर जंगल से लेके आए रथे, और घर में आथे भी तभो आराम नहीं है संगवारी हो। पूरा बांध के, पूरा बांध के छांट निमार के पत्ता ला बांधे के बाद पत्ता फड़ी में लेके आथे। ओखर बाद यहाँ देख सकथो संगवारी हो आप मन, ये सब काम चलथे। ओखर बाद 2 महीना बाद ही एकर पैसा पेमेंट मिलथे। तो यहाँ पे आप मन देख सकथो। तो ये रहिस संगवारी हो हमर छत्तीसगढ़ से जुड़े हुए चीज। आज आप मन ला मैं दिखाया हूँ तेंदू पान और तेंदू पान के पत्ता फड़ी ग्राम खैरबना में। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और वैसने आप मन ला हमर छत्तीसगढ़ से जुड़े हुए चीज या हमर गांव के आसपास के चीज आप मन ला देखना रही संगवारी हो, तो हमर YouTube channel CG family blog ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दूहू, बेल आइकन ला दबा दूहू संगवारी हो। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।